तो बढ़िया दोस्तमन, पहला 100 माइनस करबो। तो दोस्तमन वीडियो के स्किप नहीं करबा, बढ़िया से देख लेबा। 18 के माइनस करबे 42, इतनाटा हॉल पीछे हाईलाइट के भी माइनस करबे 100, तार पीछे शेडो के प्लस करबे 100, व्हाइट के भी माइनस करबे 100, तो ब्लैक के भी माइनस करबे 33। तो यहाँ आवल पीछे जहाँ जहाँ मैं टिक मार्क करीला ठीक वह रकम तोहनी भी टिक मार्क कर देबा और तोहनी के निजर फोटोटा में ठीक है बढ़िया से स्टेप के देख लेबा और तोहनी के फोटो में यह रकम टिक मार्क कर देबा। तो ठीक है दोस्तों, मैंने थोड़ा प्लस के देबा 23। तो बढ़िया के थोड़ा प्लस करबो 7, तार पीछे टूलटा को प्लस करबो 35, तो सैचुरेशन के माइनस करबो 30। तो बढ़िया इतना हॉल पीछे colour mix tool में जाबो, सैचुरेशन के माइनस 25 कर देबो। तो बढ़िया दोस्तमन, लुमिनस के माइनस करबो 36। तो स्टेपटा का देखबार मजा से तोहनी के फोटोटा में अलग कम बेस्ट करबा मजा से, जितनाटा मैं बढ़ाई दिल उतनाटा नहीं बढ़ाबा। तार पीछे ह्यू के माइनस करबो 9, तार पीछे के प्लस करबो 35, तार पीछे लुमिनस के प्लस कर देबो 32। तो बढ़िया दोस्तमन, एडिटिंग ভাল लागत तो वीडियो के लाइक कर देबा ठीक है। ह्यू के माइनस करबो 95 और चैनल में पहला बार आहा तो चैनल के सब्सक्राइब कर देबा, मैं एडिटिंग वीडियो डालते थाको चैनलटा में। सैचुरेशन माइनस 18, ह्यू के minus 100, saturation minus 88। तो बढ़िया दोस्तमन, इतना कर लेबा माइनस, लुमिनस के माइनस करबो 38। तो बढ़िया इतना करल पीछे ह्यू के प्लस के देबे 100, तार पीछे सैचुरेशन के माइनस करबो 73 ठीक है। इतना हॉल पीछे लुमिनस के माइनस 100, तार पीछे माइनस करबो ह्यू के 12, सैचुरेशन माइनस 37 ठीक है। इतना हॉल पीछे लुमिनस के माइनस करबा 50 कमाई देबा, तार पीछे सैचुरेशन के माइनस 100, तार पीछे लुमिनस के माइनस कर देबा 65। तो बढ़िया सबसे last colour pink, okay saturation के माइनस 95, लुमिनेंस के माइनस करबो 43। इतनाटा हॉल पीछे कलर टूल से बाहर आबे सेव कर देबो ठीक है। पीछे ई बॉक्स में क्लिक करबो और थोड़ा के प्लस करबो 14 और पीछे को थोड़ा प्लस कर देबा 23। वीडियो के शुरू से लास्ट तक देख खातिर thank you, तोहनी के बहुत बहुत धन्यवाद। तार पीछे के थोड़ा बढ़ाबो 25, तार साथे इके थोड़ा बढ़ाई लेबो 18, इके थोड़ा बेसी बढ़ाबो 26। इके थोड़ा प्लस करबो 77। ठीक है, प्रोफाइल खोजी लेबा मजा से और वहाँ से लास्ट के में जब ठीक है। एटाके देख लो जोनटा स्क्रीन में डाल दी सेम टू सेम वही रकम तोहनी भी एटाके क्लिक कर लेक पारबा। तो एडिटिंग खत्म होले, वीडियोटा के बिफोर आफ्टर देखला मजा से।